क्या सब्जी खाई है? कोको सब्जी खान का, फोकटे फोकट लबारी। खाए बर चटनी अउ बताए बर कोको। दीदी ह सोए के तैयारी में, मैं भी हूँ संगवारी हो, ये दो। देखो संगवारी हो, मैं सो रहे हों, तेला चेचकार के उठा दिस ए टुरी ह, अउ घर जात हे। आज बस रुक जा कहात हन त नहीं रुकत हे, बहुत हरामी। ओ दे, बात आवत बहिनी, ओ दे। हाँ। तो संगवारी हो, भुला गे हों, स्वागत है आप सबके मोर चैनल लुकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। मैं उठे त थोड़ा गड़बड़ा गे। हाँ ना, इतना हरामी है, देखो न संगवारी हो, रुके ल बोलत हों त रुकत भी मैं बस में जात हों। का होथे? दुख। का बात के? बस में जाए के। सीट तो मिलथे रे। सीट में मिलथे, मतलब बस में देख के इतना उल्टी उल्टी लगथे बाप रे। जैसे बसेच वाले ऊपर उलट दी जैसे। छोड़ के जाओ तुम। ले न त रो ना। देख मैं रोत हे, देख तो टॉवेल भीग गे। देखो न संगवारी हो, बहुत अकला बने धोन नहीं दिस हे। चलो संगवारी हो, ए टुरी जात हे, आप मन बने रहो, मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, चुचुकिया ल भेज के हमन काम धाम में लग गे। नहीं दे, तोड़े के बाद में देखात हों, यकीन करो चाहे मत करो, फिर हम ही मन तोड़ेन एला। मेथी है। ओ मेथी है वहाँ दे, वही दे अब्बड़ अकन। ए दे, अतना ल मैं तोड़े संगवारी हो, अउ दीदी हा मेथी ल पूरा काम ल करे हे दे। नहीं है, इधर अंधना माढ़ा है। कारण इसलिए क्योंकि आज हमारी दीदी का शादी का डेट फिक्स होने वाला है, मतलब ये दीदी का नहीं, एक और दीदी है उनका। तो ओकर शादी के डेट फिक्स करे बर आज संगवारी हो सगा मन त काम धाम में भिड़े न मना। ए संगवारी हो देखो, एदे सब्जी वब्जी के काम चलत हे। एक झन भाभी सब्जी काटत हे दे, देखो। ऐसे कर, हेलो कर। तब तो जानी। ए लेडीज लोग, इधर देखो। तहूँ हाय कर, ऐसे। तहूँ कर वो, ते करछुल में कर ऐसे। एती चाची बैठे संगवारी हो दे। और यहाँ आलू कटे हे, ओकर बाद एदे गोभी हेवे, अउ ओती भांटा हे, अउ अतना पूरा कढ़ा हेवे, सढ़ा हे। एती टमाटर हे, अउ एती टमाटर चटनी बनत संगवारी हो। ए दे टमाटर चटनी बनात हे हमर बड़े दीदी हा। हाँ, पुरो डरबे तहाँ ले। अभी तैयारी चलत संगवारी हो। ए दे नवलगोल हे, नवलगोल, मटर अउ सेमी। अतना आज बनही संगवारी हो, अतना कभी पूजवन चढ़े। इकर मन के अभी पूजवन होथे। अउ सगा मन अभी नहीं आए हेवय, थोड़ा देर बाद आही, शायद 2-3 बज जाही, तब फिर सगा मन आही, फिर मिलवाबो। सगा मन ल त नहीं मिलवा सकन, देखा सकथन। संगवारी हो, हमन छोला झंगड़ धर के दे होटल डहन जात हन ना। भजिया बनाना है सगा मन बर, त अभी सगा मन आए नहीं, लेकिन उही डाहन ले हमन अभी रामायण सुने बर जाथन थोड़ा से। कारण एकर सेती काबर कि मोर संगवारी मन आए हे, मतलब मोर सहेली मन खैरागढ़ के, त ओकरे मन के रामायण ला सुने बर जाथन। मोर दीदी जात हे, नोनी जात हे, दे। हाय बोल नोनी। हेलो बोल। हेलो बोल, हेलो। अरे, बाय कर। बाय। ये हमर दीदी के बेटी है संगवारी हो, फुग्गी नोनी। मोर नहीं। मुझे करते। हाँ, मतलब एकर नो हरे, एक झन। बनत हे एती सगा मन बर भजिया, एदे दोनों भाई बनात हे, भैया मन ह। देखो एती सगा हे, तिकर मन बर भजिया, वो दीदी हे एती का बोलथे चटनी बनत, तेला खोवत हे। एदे एक झन भाई, भाई हेलो बोल। ब्लॉग बनत हे, ब्लॉग। हाँ। सगा मन आगे हे संगवारी हो, अभी हमर मन के कामेच खतम नहीं हे, भजिया नाश्ता बना देवे, बनही फिर ले जाबो। हाँ, मैं रो रो प्याज काटे हूँ संगवारी हो, बड़ा कर। नाक घलो बहावत संगवारी हो, प्याज कटई में। ए सब इधर देखो, देखो संगवारी हो, हमर घर के लेडीज पलटन। ए दे बैठे हे। ए यहाँ ते काबर जाथस, आ न यहाँ। ये हमर घर के दुल्हिन हे संगवारी हो। ये एकरे शादी फिक्स होही अभी, ए दीदी के ने। संगवारी हो, हमन अभी रील देखे बर आहन, दीदी हवे दे। ये दे पहिन पहिन के देखत हे। हमन ह नाप वाप दिही करके हमर रिंग देखे बर आए हवन। रिंग ला दिही ऐसे करके। सगाई नहीं होय ना वो अभी। अउ ये मन हरे सगा संगवारी हो, जेन मन आ रहिस हे अम्बागढ़ चौकी से अउ आगे गांव से। आना मौसी की दे। अब नैन्सी दीदी लाना बोल दे, दीदी को लाओ बोल दे, दीदी को लाओ। ए, I love you बोलवाना वाला। सुन ना, सुन ना, आई, आई बोल दे बेटी। Love you. किते? एक घाव बोल, एक घाव बोल। जोर जोर से बोलना बेटी। I love, love बोल, you, मौसी, मौसी बोल दे, मौसी। यही कोन ला लगवार ला देखे ल जात कथस दाई? रहा वीडियो बनाथे, लगवार वगवार मत गोठिया। ए, व्लॉग बनाथे, लगवार वगवार मत बोल दाई। अब तो कौन चड्डी पहना है बेटी, ऊपर नीचे करके? हो गए बहनी, देख ना एकदम, जब चुपचाप खेलतीस नहीं तो पूरा खिलौना मन ऊपर नहीं थे और हम तोड़ फोड़ चुप की दे, चुप की दे, चुप, चुप की दे। नहीं आए की। ए नोनी, का सब्जी खान अभी हमन हा? का सब्जी खान? क्या सब्जी खाई है? कोको सब्जी खान का, फोकटे फोकट लबारी। खाए बर चटनी अउ बताए बर कोको। अभी हो गई शाम के बेरा अउ सगा मन अभी थोड़ा देर पहले गिस हवे, तो अभी खाना खाए हन हमन दिन भर में। अभी खाना खान संगवारी हो, दिन भर तो कामे बुता म निकल गए। अउ देखो कुर्सी मन हवे, एदे अभी गिसे सगा मन हा, सब कुर्सी मन रखा है एदे। अभी हम लोग बर्तन मांजेंगे। एदे देखो बर्तन मन सब पड़े हे इसने, बर्तन वर्तन ला साफ करबो। अउ हमन आज रामायण होत त रामायण डाहन घलो नहीं गए हन संगवारी हो, सुबह गे रहेन ते हा, ती बस गए हन, अउ गेच नहीं हन। अउ एदे मोर चाची ए संगवारी हो, ऐ नहीं दिखत है चाची, एदे, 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 हमर चाची, हमारी प्यारी चाची। चलो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद में, रामायण सुने बर जाबो तब फिर बनाबो। चरित राम के पबरित लागे, जैसे गुण मा संगवारी हो, अभी हो गए रात कुन के बेरा, मस्त थकेन हमन एकदम खतरा वाला। दिन भर काम कर करके, घूम घाम के हाथ पैर में दर्द हो गया। ये दे दीदी ह सोए के तैयारी में, मैं भी हूँ संगवारी हो। ये दो, ये दो, ये दे, कइसे करबे, जुबान एती तेती हो जाथे। त रामायण बंद हो गए संगवारी हो, आज जल्दी बंद हो गए। मस्त सुने बर जात, मतलब गे रहे हन, दू ठन बस ला सुने हन, अउ तान गए, खत्म हो गए ना दीदी। अब काली जुआन सुबह उठबो तब फिर सुनबो। त आज के व्लॉग में इतने रहिस संगवारी हो। आज हमर दीदी के जो एकर छोटी वाली सिस्टर है, ओकर शादी के डेट फिक्स होइस हवे। तो आज के व्लॉग में इतने रहिस हे, आप सब बने रहो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। और मिलथन संगवारी हो बहुत जल्द अगले व्लॉग वीडियो, अगले व्लॉग वीडियो के साथ। तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, जय श्री राम, राधे राधे, जय भोले।